बेबे, थारा तो करड़ा काम हो गया, नू तो बता दे थारी क्या ब्रांड जग रही सै? मन्नै थम नू बताओ, थमनै थारे बेटा अर जामे, थम नू ए खाट पर रहे थे के? बेबे, हम तो को बेडां पर रहे नै। हैं? म्हारे तो खेतां में हो आगे। ना, तो मन्नै छोरा कोनी के? मैं काम, नू बता दे तो मेरे ते। इब तक मैं ही करदी आई हूँ इस घर में काम, और इसका देख ले, इसका फेर भी भोभा कोनी भरता। मन्नै तो लागै सै कोशिका ही कोनी भर रहे ठीक सै। सही। दवाई लेके आई मैं। तो दवाई लेके आई, थमनै दिख भी रहा होगा मुंह पे कितनी सोजन आ रही है, मेरा दिक्कत हो रही है। ए भाभी, मेरे बिना कती जी नहीं लगता। मैं बोला, मैं अपने आप कराऊंगा खेत का काम, तेरा जरूरी आणा था? जी लागण की बात कोनी, देख दोनों चल गए ना, रोटी भी कट गई अर किमे काम भी बन गया। एकला दुखी हो फिर के फायदा था? अरे, तेरे मारे तो मैं दुखी होए सकूं सूं। बस रहण दे, चाल इब, क्यों फूकेगा मैं? थोड़ी अन बतला ले, घर नै जाए पाछे वो टाइम मिलना कोन्या, फिर तो मन्नै नहीं के परे भाजना पड़ेगा। मैंने को थी। हाँ। देखन उनकै इसी सुथरी गोभी खड़ी सै, अर अपणा तो एक किल्ले में जमा भी ना लागी। के बात सै या? करम का ही गेड़ हो रहा सै। करम का ही होया करे जो के मैं। Our new तो बहुत दे सै, उनका तो मैंने कुछ किमे भी ला दे, वो ही फल दे सै। मेरा ना कि मैं खाद कूद मारते होंगे इसा। ना, ना, कदे कोनी खाद गेरते देखे, कदे तो दिखे। चल छोड़, वो तो पापा दोनों कति ने फराम हो रहे सां नहीं। हाँ, ने फराम हो रहे सां दोनों, बहू तन्नै बेरा सै, वाई बात सै, आ तो जावां सां खेत में, सभा छोड़ने का बड़ा तेज सै। तो फिर कत्ती कोली भरी रहेगी उनकी? कोली भरण की बात ना सै इसमें। फिर? फिर भी बड्डी छोटी का तो बीच में होणा जरूरी सै। का सै ना, घर में बर्तन थोड़े बहुत तो खुड़क्या करें। हाँ, पड़ोसियां तै बेरा पाट जाए, इनका दो बहू आ रही सै। न्यू कुहा होगा के? इसी ना सै भी। तो किसी सै? खामखा की बात करण लाग रही सै। अरे दोनों चाल, मेरा तो लाल मुंह हो गया रे। इतना इतना फायदा करे, इतना नुकसान कर लेगा फिर। ओ, घर में रहा करे इसी में। खामखा घर की भड़क ले होगी, फिर दवाई लेनी पड़ेगी। तो मेरी बीपी हो गया मेरा। दवाई तो नू भी लेणी सै, दवाइयां सारे चाली जाऊंगी तो भी ठीक सै। आजकल दवाई ले ले हैं तो भी पूरे हो जाए, उनका के करे। मैं तो नू कहूँ सूं, हाँ। देसी इलाज क्यों ना करवा लेती तू? कुछ ना धरा अंग्रेजी दवाइयां में भीतर तो कालजा कालजा फूकेगा। इतनी इतनी ले ले धर राखी सै, सब किमे बंद। के कहेंगे, प्याज गेला रोटी खाइए, बेसन गेला रोटी खाइए, ना नमक गेरना उसमें, मन्नै ना भावे। मरणा ए सै, किमे खा पी के तो मर जाऊंगी। हाँ, तो अपना खाया कर, नाटक कौन सा तन्नै? फिर नू कहण लाग, देसी दवाइयां में तो बंद सै सब किछ। मतलब घी दूध तो बंद ना बताते वे। रहण दे। पड़ा बताऊंगी बस ये। तेरा भी सीधे माट बध रहा सही हो, तन्नै भी कहूँ सूं मैं। तो ठीक सूं, बढ़िया काम करना हूँ खेतां में। हाँ, मन्नै बेरा। नहीं रहता। रोटी ठा के गेरी ना, सांसों में सांस हो गया था, जाणू सूं किसा तेरा मोटापा चढ़ रहा है। बहुत बुढ़ापा आ रहा है, फर्क तो पड़ेगा। ये मस्करी सै ना, तन्नै आड़े आऊं सै के, बेरा सै, घर नै तो बहू बेटे हैं, बोल ना सकदा, जणा आड़े कसर काढ ल्यूं सारी। घर नै तो इतने बेरा सै, चोर से हो जावा। देखो ट्रैक्टर आवे सै, चाल, न्यू कह देंगे, अड़े इन गली में टेम लाग्या बतलाण नै। सुणे है के? हाँ। देखिए, कह तो सै अक बहू काम कर लेंगी, इन्नै नू कोनी बेरा अक घर का बारणा साफ रख्या कर सै, खावां सां अर ल्या के गेर दें कुरड़ी। अरे जब बालक सै, ध्यान ना रही होगी, तू ठा गेर दी, के दिक्कत सै? अच्छा, खेत में तो भी मैं करके आई सूं, घर नै आके भी मैं कर ल्यूं। इन्नै पर्दे लगा दे किन का है? क्यों, माड़ी हो जाएगी के? ना, माड़ी कोनी होंदी, मोटी होंगी। घर जब चाल्या करे जब घर के सारे सदस्य मिलजुल के काम करे। ठीक सै स्याणा, ओ मेरा पति देव, काम मैं कर लूंगी, तेरी बहुआं खातर सेज बिछा दे, वो सेजां पर ही जांगी। मैं तो बड़ी बात करी 24 घंटे। हाँ, ठीक सै, चाय बना दे एक बढ़िया सी। बना दूंगी गोडो। 24 घंटा छो में आई रहेगी। ममता ए। हाँ, संभाल्या। चाह की घूंट ना पिए। हाँ माँ। एक बात बोलूं बिट्टी? क्यों माँ? सारे दिन की तो हम घर नै थी, अर हम खेत में तै आई सां बळदे, अर कूड़ा देखे बारणै कै आगै, कोई देखे ना तो सैट सुणाए के जा। हाय माँ, रोटी पाणी भी बणाई है, लत्ते छिंदरे भी धोए हैं, मेरे के कल्ली कै सिम रहा है, थोड़ा बहुत तो रजनी भी कर सकै है। सवेरा नहा धो के लाली पाउडर ला के बैठी थी कमरा में। चाले हो गए बेबे, उसनै कहूँ सूं, वो तेरी शिकायत लगा दे सै, तन्नै कहूँ सूं, तो तैं उसकी लगा दे सै। म्हारा तो खोपरा थोथा कर दिया। चाह की घूंट बणा ल्या, छाती पर ना खड़ी रहवै। थमनै देखणी तो आप तै चाहिए। अक वे आए सैं, गड़े सैं खेत में तै, बिना कहे ल्या द्यां, आगे खड़ी होगी आड़ै मस्टेटणी। ठीक सै, सारी मन्नै ही देखणी चाहिए, और किसे नै किमे ना कहियो तम। हाँ, बाज ले पहली तो, बाजे की ढाळ, और किमे ना करियो। ब्याह ल्यो औलाद, ना ब्याहवां, जिब तो न्यू सोचां म्हारे ब्याहे कोनी गए सैं। ब्याह ल्यां, जिब ये सिर पर नाचण लाग ज्यां सैं। इनकै आगै आगै तो काम कर ल्यो, जमा कोनी बोलना ये। ए नोहरे में लिया ये, ओड़े जाऊं मैं, तेरे बाबू भी ओड़े गया सै। कोनी आराम है, बेरा ना के काले चाब राखे सैं। रजनी। हाँ जी। रजनी। हाँ जी। आजा, एक बार आइए। बोलो। बैठ जा। के करण लाग रही थी? किमे ना, या चद्दर सी सही करूँ थी। अच्छा, रोटी राटी खा ली? मन्ने तो खा ली। आप बताओ, के बात है? ना, बात तो कुछ नहीं, मैं तो न्यू कहूँ था, अक माँ देख, मेरी हालत का तो तन्ने बेरा ही है, अर बड़ा भाई है अपणा बस कल्ला ही कमाणिया, अर बाबू भी कितना करेगा। अर देख न्यू है, तेरे ऊपर जिम्मेवारी है, तन्ने मेरी जगह भी अर तेरी जगह भी, अपणी दोनुआं की कमी तू पूरी करेगी। देख, मेरे तो बस की बात है नहीं। तो तुम रोज रोज या बात क्यों छेड़ के बैठ जाया करो? मैं अपनी जिम्मेदारी अच्छे तरीके तै निभाण तो लग रही हूँ। बताओ, किस चीज में कमी आ रही है? कमी तो किसी चीज में कोनी, मैं न्यू सोचूं हूँ, अर देख, तेरा कितना अच्छा घर बार, अर तन्ने भी मेरे गेल्या ब्याह कर लिया, बता, तू भी भीतर भीतर न्यू घुट घुट के जींदी होगी। मेरी बात सुनो, फालतू तो बोले मना करो, ठीक है? मन्ने कोई शिकायत कोनी आप तै, मैं आपकी गेल्या खुश हूँ। इतना अच्छा परिवार मिल रहा है और आप इतना ध्यान राखो हो मेरा, मेरे लिए बहुत है। देख स्याणी, जिसा मेरे पै बणेगा नी, उसा मैं मेरा सारा फर्ज निभाऊंगा। अपनी तरफ तै तन्ने ऊँ भी कदे दुखी कोनी होण दूं। इस चीज का तो मन्ने बेरा है, आपके साथ 6 महीने निकाल लिए मन्ने, कोई थोड़े कोनी होंदे, ठीक है? बाकी तम इस चीज की टेंशन ना लिया करो कि मन्ने थारे तै किसी चीज की शिकायत है, मन्ने कोई शिकायत कोनी, मैं थारी गेल्या खुश हूँ। फिर तो ठीक सै। अच्छा, मैं न्यू कहूँ था, वो तेरा भाई का फोन आया था। वो न्यू कह था, बोल्या बेबे ने भेज दे। फिर तेरे धोरै फोन आवे नी, इब्बे तो आ ना बरिए, थोड़ा टेम काढ्या पाछे फिर जा आवांगे। मैं कोन जाऊँ किते भी, अर आपने छोड़ने का तो मेरा बिल्कुल भी मन कोनी करता इब जा। मेरे भाई तै नाट दियो फोन करके। ना स्याणी, न्यू के सीधा नाट्या जा है। अर फिर के बात होगी, दो चार दिन खातर जाइए। जाणा या ना जाणा आप मेरे पर छोड़ दो, आप बस अपणा ध्यान राखो। मेरा ध्यान राखण में तो तू रही, न्यू कहूँ मैं, माँ बाबू का जी सा उठ रहा होगा, अर माँ न्यू सोचेगी अक बटेऊ कोनी घालता। मेरी बात सुण, दो चार दिन खातर जा आवांगे, ठीक सै? ठीक सै, कोई बात नहीं, चाल पड़ेंगे। इब मैं थारे वास्ते नाश्ता ले आऊँ गरम करके। ठीक सै, तौळे लिया, मन्ने भूख लाग रही है। बाबू, या पंचायत क्यां तै बिठाई है, किमे बताओगे? इबे पंचायत आली कुण सी बात सै? अरे परिवार सै अपणा, कदे भी इकट्ठे हो सकां सां। तो आज तै पहले बिठाए कोन्या, ज्यां तै पूछूं था मैं तो। अरे जरूरी काम था, ज्यां तै बुलाए सो। बोलो। तमने आच्छी ढाळ बेरा सै बेटा, मेरी हारी बीमारी की देही सै। दो अटैक पहले आ लिए, तीसरे का भरोसा कोन्या। तो मैं तो न्यू सोचूं हूँ, थारी जिम्मेदारी थारे तै सौंप के अर मैं परां हो जाऊँ। किसी माड़ी बात करो हो बाबू, इब्बे तो आपने म्हारे बाळक भी ब्याणे हैं। अरे एक बात और बाबू, जद आप डीजे पर ठुमका लगाओगे नी, मैं आपकी इंस्टाग्राम पर रील बना के वायरल करूंगा और बाबू जमा फेमस हो जाओगे आप। इब कड़ै उम्र रह रही है बेटा ठुमक्यां की। भाई, तू कल छुट्टी ले लिए, कोर्ट में चाल पड़ांगे और जमीन थारे नाम करवा देहूँ दोनों भाइयां के। क्यां तै बाबू, असमंजस में गेरो हो? थमने न्यू बेरा, बाहर का ए काम घणा हो जाए मेरे पे। अरे जो काम काल करवाणा बेटा, वो इब्बे करवा द्यां सां। रहण दो, मैं कोन करवांदा जमीन जामीन मेरे नाम। अर दोनों भाई सीर में ठीक सां हम। तेरे कहण ना कहण तै कुछ ना हो बेटा, यो काम तो करवाणा पड़ेगा। बाद में थारे खामखा जूत बाजते हांडेंगे। क्यों बाबू इतनी तौळ कर रहा है? टेम पर सारे काम हो जाएंगे। अर इब्बे तो तू रह हमारे ऊपर, फिर हमने क्यां की चिंता? अर भाई अपना सारा अपना घर में संभाले रहा है। तो जब तै कहण लाग रहा सूं बेटा, आज तो थारे दोनों भाइयां की बणे सै, काल नै के बेरा बणे ना बणे, ज्यां ताई यो खामखा गाम तमाशा देखेगा। तन्ने इसा लगे के बाबू, मैं इसका साथ छोड़ दूंगा? तू तो ना छोड़े बेटा। फिर? पर बखत बहुत बलवान होया करे, वो बेरा ना के करवा तो दिया। बखत पे छोड़ दे, मैं जमीन नाम ना करवांदा इबे। बिना काम की ओळी बात करनी इसने तो। ना, ठीक सै बाबू, जुकर आप करो, न्यूए ठीक सै। तू तो मेरी बात समझ ले है, पर यो तो ना समझता। के बताऊं बाबू, यो तो इब इसका दिमाग सै। फैसला ठीक तो करया है ना मन्ने? ठीक है बाबू, जो भी आप सोचो हो, बढ़िया ही सोचो हो। मन्ने ना फंसाओ, जुकर आपका जी करे नी, न्यू कर ल्यो, मैं तो आपके गैल हूँ। सारी हाण काम तो बस तांगे जा सै। ठीक सै। सुणो के? हाँ। वो धोळी बुरसट बण गई मेरे पै तो। क्यां तै? ध्यान कोन दिया जा? मैं के करूं? कड़ै रजनी ने प्रेस करी होगी और वो घणी तेज कर राखी थी। मन्ने लगा के छोड़ दी, मैं सोची इतने चा चढ़ा आऊं, वो लगाई तो बळगी यार, मैं के करूं? चल कोई बात ना, बळगी सो बळगी, लेकिन एक बात और सै। बाबू जमीन नाम कराण की कह है। सुणी तो थी मन्ने भी, फेर मखा पाछे पूछूंगी, के कहवै है। नू कह दोनों भाइयां का मैं करवा दूं, तड़कै नै मेरा के भरोसा, मैं कद चालदा बणूं। फेर ठीक कहवै बाबू, दो अटैक आ लिए अर तीसरे में माणस की बचण की गुंजाइश ना होया करै। फेर मैं तो नाट गया। क्यां तै? तन्ने बेरा कोनी, वो अमित सै, एकला रह जाएगा। अरे बेहूदा आदमी, कम तै कम जमीन तो नाम करा ले, गिर पड़ के या जमीन आवैगी, और किम्मे ना मिले तन्ने, ठीक है? दिमाग थोड़ा लगाया कर, तेरे तै ज्यादा है मेरे में, समझी? मन्ने भी किमे प्लानिंग करी होगी, उस्से हिसाब तै चल रहा हूँ। बेरा ए कोनी, तेरी तो सांझ की प्लानिंग तो किमे और होवै है, सवेरे उठदे भूल ज्या है। बिल्कुल, क्योंकि सांझ नै दिमाग ज्यादा चाल्या करै मेरा। चाल्या करै, तो के सोच्या फिर बता? जमीन नाम भी करावांगे, लेकिन सारी, आधी नहीं। सारी तो फिर उसका है, वो रह जाएगा। देख लेंगे उसने भी, तू टेंशन ना ले। तू अपना तेरा काम पे फोकस रख, जो मैं कहे जाऊँ वो ही करे जा। इस हिसाब तै तो सारी जमीन नाम कराणी है, फिर तो ये भळो भळो के राखणे पड़ेंगे। तू भळो के राख, जो आगे की सोच राखी है उस पर ना जा, मैं आप कर लूँगा हैंडल। ठीक सै, दूसरी पहर जिए बुरसट जांदा। हाँ, दूसरी पहर के जाणी पड़ेगी, और इलाज भी के है। के लेक्चर आवै आदमी नै, एक टाइम हो भी जाया करै नुकसान, इतना गळ में नहीं घलणा चाहिए। नुकसान हो जाया करै, तेरे सारी ना काम हो रहा है। इसा काम छोड़ द्यूं सूं, टोपियां ए कोन पावै, बेरा ना कित धर दी सै, राम जाणै हांडी जाऊं सिर मारती। माँ, के करण लाग रही है? के करूं बेटा, टोपियां टोहूं सूं, टोपियां पावै कोनी। के करेगी? चाह की घूंट बणाऊंगी, सिर में दर्द हो रहा सै। भाभी, दो दो हैं, वे कर लेंगी माँ, तू उनतै कह दे यार। हाँ, बेरा बेटी, मन्ने भी दो दो सै। फेर कहूंगी जिब्बे नै, अर कहंदे साथ नू कह देंगी, देख माँ म्हारै तै आई सै कहण नै, दो घूंट बणा भी सकै थी। एक तो बेटी वा आराम करै सै, एक वा काम करके नै बैठी होगी। ए माँ, तू रहण दे, तू मन्ने कह दे यार, मैं बणा दूं यार। ओहो, तन्ने तो न्यारे पहाड़ तोड़ दिए ना, मैं बणा दूंगी। के काम करे है तू तड़की उठती? भाभी, आप बणा देते फिर, माँ लाग रही थी, जबकि तो आपने बणाई नहीं, माँ लाग गई तो आप आ गए। बेटी। म्हारा काम है, हमने करणा या ना करणा, वो म्हारे ऊपर छोड़ दे, ठीक है? दोनों माँ धियां ना और चुगली करणा खड़े हो जाया करो सुबह सुबह। भाभी, करना होता तो पहले ही करके दे देती, माँ लाग गई, अब आप आ गए हो करण नै। तो तू कर ले, तेरे हाथ पांव टूट तो मैं तो कह ही रही माँ तै करके दे दूंगी। बेटी, चुगली कोनी करदी, या तो पूछे थी, अक भाभी के करे सै, मखा या आराम करे सै, इसमें चुगली आली कौन सी बात होगी रजनी? माँ, डांट ले इसने, या जिसी उरा पार बसा रही ना, ना घर का काम करे, ना किमे, तड़की उठती सारी या कॉलेज चली जा है, और जुबान इसकै ओड़ लाग रही है, या आगे के पूर पाड़ेगी। तो भाभी, कॉलेज में भी पढ़ाई करने जावे, कोई गलत काम कोनी करने जाते। जबान ना लड़ाओ, अपनी किताब ठा ले और पढ़ ले, वो काम आवैगा। भाभियां गेल्यां जबान नहीं। ठीक है माँ, तू भी नहीं सिर पे चढ़ा ले। ना, तू चढ़ जा सिर पे। उरा तू मुंडी मारे बैठी है, इन्हें टिका दे ना उरा तै, कद ना भेजेगी इसका ब्याह करके। हाय, या के ब्याहण जोगी होगी? इबे तो बेटी बालक ए सै, अर पढ़ लेगी तो अपणे पैरां पर खड़ी हो जाएगी। अच्छा। बोझ ना। मतलब बळद भी आवै कोनी, बुड्ढा कोनी हो तो वो काम करेगी इस गेल? रजनी, ए के बोलण लाग रही सै? दोनों भाइयां तै छोटी सै, अर घणे दिन पाछै होई थी, बता के भड़मल होगी या। एक ही नै सुथनी पहर ले तो तन्ने तो बहुत लंबी दिखण लाग जा सै। इस चीज का हमने तो बेरा कोनी, काल नै म्हारा भी न्याणा स्याणा होगा। अब 24 घंटे इसे के ऊपर पीसा फूकते रहोगे। ओहो, ये हो तो लेण दे भगवान, अच्छा दिन आण तो दे वो। मैं तो बाट ए इस दिन की देखूं सूं। क्यां तै आंख्यां ही पंगात कस रही है? ये देख, किच किच कर रखा हो रे। रसोई में गंद खिंडाण वास्ते बड़ा करे क्या? जब तेरे पर साफ सफाई ना होंदी, तो क्यां तै घुसा करे इस रसोई में तू? कोन्या घुसूं बेटी, गलती होगी मेरी। चाह की घूंट बनाण तै बड़ी थी, वा मन्ने ओड़े दे दिया करै होगी, तो वाड़ा में बैठी नै, ओड़े पी के सो जाऊंगी। जब तुम्हारा जी करेगा ना, हम चाय बना के भी दे देंगे। उठ तो चल दे। अच्छा, या टेम आ गई। चल, उठ तो, बदबू मारे है तेरे में तै। अच्छा, बेरा कोन था, सासू में तै बांस भी आण लागी। दादसळा ठेकरा तैयार है बेटा, आज मेरे में तै बांस आवै ना, तो काल नै थारे में तै भी किसे ना आवेगी। चलो, मैं तो चली जाऊंगी, जे इतनी बात सै तो। एक तो वा टेम तै कोनी आवै कदे भी चाल के, इननै भी खून खा राख्या है, सवेर की लाग रही है, दो खुड कोनी सीगर। के हो गया? क्यां तै देखै है? के देखूं? के बात, टेम तै कदे कोनी आ जाएगी तेरे पे? मैं जामण खाण लागी थी। तेरे तो बट बड़े जा हैं। एक बात बता, पिराणी लुगाई घास पाड़न लाग रही, खोदी काढन लाग रही, औरां कानी ठा ठा एडी देखण लाग रहा, शर्म उतर रही है कती ए, कोई मुंह पर मारे। दो खूड कोनी करे इनने, वो देखण लाग रहा हूँ, रोटी का टेम होण नै हो रहा है। और रोटी कड़ै मेरी? रोटी तो धर आई मोड़ बकाण तले। पहले नू बता, तू बोला तोली आई है किमे बात करनी है, घरां बात ना होवे थी? घर ना कोनी करनी थी बात। कैसा? आड़ै ही। बता। ते कह तो, एक बात सोची है मैंने, बता दूं? तो सोची होगी तो किमे अच्छी सोची होगी, बताओ। जमीन नू तो नाम हो कोनी अपने। नू क्यां तै नाम ना होए, इब तो बाबू बैठा है, कौन नाटणिया है? बाबू बैठा है, बाबू कै दिन का है, वो ना छोड़, सारी जमीन अपने नाम हो जाएगी। कुकर हो जाएगी? 1 किल्ला लुढ़का दूं। बावला हो रहा, किसी बात करण लाग रहा, कोई सुन देगा, लेने के देने हो जाएंगे, लुढ़का दूं। अपने बीच की बात सै, किसे ने कोनी बेरा पटै। तू बता। लुढ़काना ठीक रहेगा। लुढ़काना ही ठीक रहेगा, मन्ने तो ऐसा ही लगे, क्योंकि अगर वो जिंदा रहा तो हिस्से दो होंगे। नू भी तो रजनी प्रेग्नेंट सै, कल ने टाबर हो गया तो वो भी घर का वारिस हो जाएगा। इब तो दो हिस्से होने हैं, तड़कै तीन भी तो हो जाएंगे। या बात आज बताओ मन्ने। मैं क्या आज बताऊं? मन्ने तो कल सांझी बेरा पट्या, उल्टी केड़े थी जिद, मन्ने के सुपने आवे थे। थोड़ा दिमाग चला लिया कर। नू भी ठीक सै, एक बात सोचण की है। इब एक काम करिए, तू सुन, उसका बालक गिराना है, वो जिम्मेवारी तेरी है। और अमित आली मैं आप सोच लूंगा, के करना के नहीं। अमित आली के, मैं तो नू सोचू थी, बालक का तो कोई दोष ए कोनी। एक चीज देखी जा, अपन उन्हें तो अमित ने लुढ़कावांगे, पर तो आपे जीवती मर जाएगी। उका बाप आपे नहीं आके ले जेगा उसने, कटे गिरा दे। कोई कोनी लेके जा किसे ने भी। अर जे छोरा हो गया ना, तो आधा हकदार हो जाएगा। चलो, कोई नहीं, पर जो भी करे ना, थोड़ी सावधानी तो करिए। तो टेंशन ना ले उस बात की। और वो भी खेत में माहौल थोड़ा सा ठीक सै, घरां तो बात बने कोनी। वो मेरा काम है, उसकी भड़क ना ले, आप कर दूंगा। चल रोटी घाल दे मेरे। अच्छा। आए, यो बैठे बैठे बेड पे काम सरका लिया, उरे खाना पीना मिल गया, बेबे काम चाल जाएगा? हैं? जीजी, के बात होगी? काम तो करण ही लाग रही हूँ ना मैं। आपने बेरा है मेरी कैसी हालत है। मेरी बात सुन, दुनिया जामे है, किमे अब्बल ना जामे तू। आगी बात समझ में? देश की लुगाइयां के बालक पेट पड़े है, पर तेरे की ढाल तो खाट कोई ना लेवे जीजी। तो फिर के हो गया? काम तो करण ही लाग रही हूँ मैं आराम आराम ते। हाँ, काम करे, फोड़ा मारे भोभरा ने, हैं? 10 बजे लग, अरे और नहीं, खड़ी खड़ी रोटी पानी ए बना दे, चून तने गूंद के देण लाग रे, सब्जी छोंक दे, सब्जी कानी मुंह करे तो मने बास आवे है, बासणां की कह दे तो मने साबण बास आवे, के बात बेबे मैं फद्दू सां? तो यो मेरे हाथ में है के? थम बताओ कि मेरे हाथ में है, मैं जाणबूझ के करण लाग रही हूँ ये काम। काम तो करे सरेगा, खाट पकड़े ना काम चाले, ठीक है? इब्बे कोनी दिन आए, बिन्ने आठ पड़े हैं गज बरगे, 8 बिन्ने में तो तू म्हारा जापा काढ देगी बैरण। अगर तन्ने मैं उरे भारी दिख रही ना, तो मैं अपने पीहर चल जागी, जब भी तो तू एकली काम करेगी उरे। हाँ, पीहर चली जा। एक बात बताऊं, बेड पे बैठी रहिए और आखिरी में यो ही जवाब आना है कि बड़े ऑपरेशन तै बच्चा ठाणा पड़ेगा। काम सरका ले। जितना मेरे पे काम होना है, मैं करूँ हूँ। और जिस टाइम तू सुत्ती कोनी उठती, उस टाइम मैं जाके डांगरां का कर आऊँ। हाँ, उस टाइम तेरा खाट पे तो चा माँ मैं देवां, हाँ, कर आवे डांगरां का सुपन्या में, हैं? बेबे ठीक सै, तेरी गेले बहस मैं तो मार कोनी सकदी। क्यों, तेरे तो जुबान लग रही है एक हाथ की, काम तेरे बस की सै कोनी। हाँ। इब काम करना पड़ गया तन्ने, इब्बे तन्ने रोना आवे है। मेरा तो एक हाथ की आपे लाग रही है। क्यों, साचली कह दी, आंख में आंगली दे दी, हद हो रही है। मामे फद्दू टकर रहे हैं, हमें फद्दू तो हम टकर रहे, फद्दू हम हैं। तम तो सोए, और ना हो तो हमने बना रहे हो। तो कहना क्या चाहवे है, तू नू बता दे। ना होंदा ने, तो बेबे थारा लोग लुगाइयां का बना ल्यो, खा ल्यो और कर ल्यो, ठीक सै? तो इतना तो मैं काम करूँ हूँ, तेरी की तरह हाथ पै हाथ धर के कोनी बैठती। के बात? माँ का अर बाबू का तू करे है, हैं? लत्ते तू धोवे है। ये 4 दिन तक काम करण लागी, अपने आप ने के समझण लागी तो? समझण नी लागी ने, ये बालक हमने भी जामे हैं, ठीक है? वो छोरा हॉस्टल में नुए ना रहता। के बिजली पड़गी, बता दियो। बिजली का तो पूछ ले माँ, इब काम करण लागी 2-3 साल में, इब इस पे जोर पड़न लाग गया काम करदे आने। बेबे, थारा तो करड़ा काम हो गया, नू तो बता दे थारी क्यां पर राड़ जग रही सै? मने थम नू बताओ, थमने थारे बेटा अर जामे, थम नुए खाट पर रहे थे के? बेबे, हम तो को बेड्डां पर रहे ने। हैं? म्हारे तो खेतां में हो आगे। ना, मैं तो ना छोरा कोनी के, मैं काम? नू बता दे तो मेरे ते। इब तक मैं ही करदी आई हूँ इस घर में काम, और इसका देख ले, इसका फिर भी भोभा कोनी भरता। मन्ने तो लागे सै कोशिका ही कोनी भर रहा ठीक सै। सही। दवाई लेके आई मैं। तो दवाई लेके आई, थमने दिख भी रहा होगा मुंह पे कितनी सोजन आ रही है, मेरा दिक्कत हो रही है। सोजन तेरे कोनी आ रही, म्हारे आगी सोजन तो। आगी थारे, यो तो मेरा गलत दे दिया राम जी ने, दोनों जणी मेरे ते देख के बळो हो तम। हाँ, ले, देख के भी हमें बळां हां। ममता, फिर भी तो स्याणी है बेटी, किम बात नहीं। माँ, मन्ने कुछ ना कह्या, मन्ने या ए कही है, कर थोड़ा बहुत तो कर सके, चून पाणी इसने गूंद के देण लाग रे, मैं खड़ी खड़ी रोटी पाणी भी नी घाल सकदी के या? तेरा सुहान कोनी होंदी। ले, मेरा सुहान कोनी होंदी। ये दिन मेरे में को भी गए अर माँ में को भी गए हैं। आगी बात समझ? ए, कोई बात नहीं, या न्यारा राजकुमार जामेगी। आ जा उरे ने। क्यों सिर में दर्द करे? सिर में दर्द तो करे राख्या है। इसी इसी सासू दे राखी है। बेरा तन्ने तो फुल्ली कोनी समाणी चाहिए थी। हाँ, के करूँ, कितनी फुल्ली समाऊं? मैं तो फुल्ली समा समा के उठ गई आकाश में, अर एकदम मारोगी तले दे के ने। थारा तो जलण है अर जले जाओ। ले। ठीक, मैं किते कोनी जाऊं, उरे ही मरूंगी अर उरे अपना जापा करूंगी। करना होगा करियो, और नहीं करना होगा तो मैं अब तू जापा ना करे, हम तो चाहवां ही न्यू सां। जोड़े के हो तेरे, तन्ने भी तो बेरा पाटे, अक औलाद न्यू जाम्या करे। आओ, ठीक सै, मेरा दिमाग खराब ना करो, मन्ने करण दो आराम। कर ले काम, क्यों बेकाम आराम करण दो। घणे लेफ्टिनेंट की बेटी सै, आराम करण दो इसने। इब 2-3 साल में तन्ने काम करना पड़ गया, तेरा पड़ गया जोर। हाँ। पहला तेरा बाप ने नौकर भेज रखे हैं। जद या तमीज तै बात नहीं करेगी ना। शर्म तै डर ले। डर रही हूँ। ऊपर नहीं थूक्या करते, तले पड़्या करे वो। बेलखणी। वो तो तन्ने भी बेरा चल जाएगा माँ, कौन कितना पाणी में है। कौन कितना पाणी? ना, तू तो जमा ए निरा पाणी में तिरे सै। दोनों की दोनों दिमाग खराब करण आ जाएगी। दुख सुख में तो साथी कोनी, और वो अपना अपने बेरा ना के सोचे है। दादा, फोन दे दे ना। के करेगा? पढ़ लिया कर ने। गेम खेल लूंगा तो। राम राम चौधरी साहब। नाना, नमस्ते। जा, पाणी लेकर आ नाना खातर। चौधरी साहब, न्यू अचानक किस तरह? ना फोन करया, ना किमे बेरा पुछाया। फोन गया था छोरी का, के बात, रोला राला हो रहा किमे? ना, इसी तो कोई बात कोन्या, और छोटी मोटी बात तो घर ना होती रहे जी। ना होया होगा कोई, अच्छा तो पता करो आप, के बात है। आप तो खामखा दुखी होए चौधरी साहब, मैं बैठ्या रहा है, और जिस घर में दो बर्तन होवे तो खुड़के अगर आपस में। ना, वो तो बेरा है मन्ने भाई, चलो आप ठीक है, घर में हो, सारी देख ल्यो हो, फिर बेरा नी भी क्यों नुबली आना पड़ेगा जरूर। अरे बिना काम की बात करे सै, इब न्यू लगाओ, मैं के क्या चीज की कोई कमी छोड़ूं सूं? ना, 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 क्या ही की कमी कोनी। फिर ये तो बालक बुद्धि अपनाई सै उनने। ना, वो तो बतेरा सराहवै है, छोरी बहुत सराहवै है कि भाई बहुत बढ़िया है मेरा ससुरा। हाँ, तो वाए बात सै, घर की बात तो घर में निपटे जागी, बाकी आप आगे बहुत अच्छा रहा। मैं भी आपने फोन करूँ है। हाँ। थोड़ा समझा दिया करो इन्हें। कोई नहीं, समझावांगे इनने। न्यू है जी, परिवार में रोला रोज रोज बधण लाग रहा सै। वा उसने देख कर राजी कोन्या, वा उसने देख कर राजी कोन्या। अरे मैं तो न्यू चाहूँ, मगर दोनों अपने शांति ते बने रहे, हमने के करना सै? ना, तो हमने के करना है, ठीक सै, इन्हें ना कमाना, इन्हें ना खाना, बस और के, हम तो कमाई दिया जो करना था। ये तो इनका काम है आगे। अच्छा, और सुनाओ, खेती खाती किसी? बस बढ़िया है, जमा सही लग रही है, सारा सुथरा काम हो रहा है। बारिश बुरिश? बारिश बुरिश अच्छी है, तकड़ी है। उरे ने भी घणी होगी। हमने भी धाना के 2 किल्ले बोए थे। अच्छा। भर गए कति पानी ते। बस सारे न्यू है, म्हारे भी न्यू भरे खड़े हैं सारे। पानी तारण लग रहे हैं। आ जाओ, भीतर चलांगे, आड़े तो गाम सै। और ध्यान दियो मेरी बात के ऊपर। ना, जरूर समझावांगे। और के थोड़ा करड़ी कह के जाइयो। ठीक। हद होगी। मैं मोटर चला दूं तो चला दूं, नी पीछे से इस ढूंढ में आग लाग जो सारा सौदा के। किसे जो बाबू। ठीक सै ममता? ठीक सै बाबू, तुम ठीक सो? के बात होगी? किम्मे नी बाबू। और फोन करया था रे? फोन करया था? हाँ। बाबू, के फोन करया था? बस ये थमने बेरा है, घर के रांडी रोले, मैं तो जमा छिका दी इनने। के रोला हो गया? बाबू, रोला के हो था? ये छोटनी के मान ले बालक होंदू सै। हाँ। और बाबू जमा ए खाट पे ते नीचे पां कोनी टेकदी। मानू हूँ छोटी है, पर नू मतलब थोड़ी है। अगर बाबू ओड बड़े ढूंढ में थकू मैं भी सूं, बराबर का काम करो। कोई बात नहीं, मिलजुल के कर लिया करो बांट के। बाबू, सारी बखत समझा के देख ली। एक घर में क्या चीज की कमी नहीं, बढ़िया सुथरा परिवार है। बाबू, क्या चीज की कमी कोनी, पर लक्षणा की कमी हो रही है। ठीक है। फिर भी तू फिर भी बड़ी है, वा छोटी है, अपना समझा के मिलजुल के अपना काम कर लो, के बात है? कोनी बाबू। तो न्यू चाल्या करे मिलजुल के। मिलजुल के घणे दिन चाली, पर इब ना चाले। यो सारा सौदा है ना, जमीन पा के टिक रहा है। क्यों? बाबू नू कह है, अक भाई बोल्या कि मेरे तो दो अटैक आ लिए, मेरा भरोसा कोनी कद पां पसार द्यूं। अर बोल्या भाई थारा मेरे जीवते जी अर थारा जमीन नाम कराया ना, वो तो ठीक है, ले चलो, फिर भी मिलजुल के काम करे जाओ, कोई बात नहीं, नाम रह जावेगी जमीन, मिलजुल के कट्ठे रह जाओ। बाबू, और इकट्ठे काम करो, बढ़िया, अच्छा सुथरे लागोगे। सुथरे तो बाबू लागांगे ना, सुथरे तो जिब लागांगे, रोला तो सारा जमीन का है, हैं? इब जमीन आज न बाबू तले बतला ल्यांगे। नू ना होया करे बाबू, बात देख सिर की कही जाया करे, ठीक है? इब इनका तो नू हो रही है, जमीन, जमीन। भाई। हाँ। हर बार मेरे गेल दो बात क्यों है? क्यां में दो बात होगी तेरे गेल? क्यों? एक किल्ला लेके बैठ गया फालतू, तन्ने कोनी बेरा? रे भाई डिम्पल, यो तो जो करया देख बाबू ने करया, मेरा हाथ में तो किमे कोनी था, मन्ने तो कोनी मांग्या। तेरे हाथ में था क्यां तै कोनी, तेरे हाथ में जबान रही, चाहे कितनी ए चलवा ले, और इतनी मीठी सै, अगले का पेट का पाणी बणा दे। भाभी, मन्ने बाबू तै कही थी, अक बराबर बराबर कर दे हिस्सा, ये उसने अपनी मर्जी तै करया है। मर्जी तै कोनी करया, नीचे नीचे गोभी खोदण लाग रहा तुम्हारी। भाई, तेरा मुँह पेट पाप सै, मन्ने इसा किमे कोनी करया, अर मन्ने के करणा है जमीन का मेरा? काम करण बाबू ने करया जो करा है। भाभी तो के काम करण की कहवै है? 2 मिनट रुक जा, बात कर ले हम। कर ल्यो बात। यो नू बाकी मन्ने इसा किमे कोनी करया। तो यो नू कह है, अक बाबू ने करया है जो करया है, फिर आपां भी कर दिया जो करणा है। करणा है, करणा वो काम भी। ले जा हिस्सा, कड़ तै लेके जागा। अर तो चाल तावली। निकल ले। अमित, ओ अमित, अमित बेटा। बेटा। अमित रे। हे राम, यो के हो गया? खड़े हो, सुणोगे? अमित। के हो गया? बोलो। बाबू, लेके चलो ना इन्हें। अमित। कुछ ना रह रहा बेटा इब इसमें। ओ अमित। कुछ ना रह रहा। न्यू अचानक। खेत में कौन था? किसे ने भी कोनी देख्या, किसका होया केस? माँ, कदे लड़े, लड़े भी कोनी। कदे कोई जी जिनावर लड़ गया हो। कोई ना बेटी, रो मतना। होणी थी ये तो। कर दिया यो काम। ये तो ठीक ठाक आया था बाबू खेत में। मन्ने तो नुए लगा है, कोई जी जिनावर लड़या है। मैं बताऊं जी, इसका क्या होया है? ये वो डिम्पल ने मारया है मन्ने, मैं खेत में गेड़ा मारण आया, जब मैंने दूर ते देख लिया था, और यो मार के भाज गए थे उस टाइम पे। और ये भाई हैं गेला थारे। के कहण लाग रहा है? मन्ने कद मारया यो? मैंने देखा, भाज गए थे ताम मार के, मैं उस साइड के खेत में था। झूठ बोला बाबू। झूठ बोले हो? बाबू, किसी बात करो हो, यो क्यां तै मारा था? बेशरम, गंदे आदमी। अरे, लक्ष्मण जैसा तेरा भाई, के करया था इसने? क्यों मारया यो? तन्ने कोनी बेरा क्यों मारया है यो? बाबू, इसने ना मारे। इसने ना मारा तो तन्ने मारा है। किल्ला एक नाम करा रखा है। किसी पागल बात करे रजनी? मैं पागल बात करूँ हूँ? या तो सच सच बता दो कि किसने मारा है यो? मन्ने मारया है यो। अरे, छोटे भाई के हिस्से में एक किल्ला फालतू आ गया, तेरे इस चीज की समाई नहीं हुई? कोनी होई जम्मा भी। अरे, बड़े बड़े राजा ने त्याग कर दिया अपने भाइयां खातर। बाबू, वे राजा थे, त्याग कर गए, बराबर हिस्सा करो। ये क्यों करया एक किल्ला इसके नाम? तो या सारी सीख तेरी दी हुई है? हाँ, मेरी दिएड़ी है। तू मेरी औलाद तो नहीं हो सकता। डूब के मर जाए, किते कुआं झेरा पांदा हो तो तन्ने। आज तो ना के करा बाबू इब? औरत के नाम पे भी साले, तन्ने पुलिस में पकड़वाऊंगा। पुलिस? बाबू, गलती होगी मेरे पे। बाबू, अच्छा? किसी बात करो? गलती होगी, अपने भाई ने मार के नु कह गलती होगी मेरे ते। बाबू, यो अपना घर का मैटर है, इसमें पुलिस ने क्यों लिया हो बीच में? यो घर का मैटर जब तक था, जिब घर में लड़ाई बज्या करदी। यो जो तमने करया है ना, यो ठीक कोनी करया। भाई, तन्ने जमा भी शर्म ना आई? एक जमीन का टुकड़ा खातर तन्ने यो जान तै मार दिया। एक बार कह के तो देख लेता, यो कितना अच्छा था। तन्ने यो एक किल्ला नहीं, तन्ने यो सारी जमीन तेरे नाम करवा देता। तन्ने छोटी सी टुकड़े खातर इसकी जान ले ली भाई, तन्ने बहुत गलत करया, भगवान भी तन्ने माफ नहीं करेगा। स्याणा, के तू पुलिस बुला ले, ना दोनुआं ने मैं मार दूंगी, ले मेरे बाकी ना रह रही। गलती होगी माँ मेरे पे। के कहा गलती होगी? गलती कोनी, अरे गलता सै यो। तन्ने अपने भाई का घर खा लिया, अरे तन्ने दिखी कोनी या? हेलो, पुलिस।